कोंडागांव के बोरबला ग्राम पंचायत म पहिली दूध के बहुत बड़े समस्या रिहिस हे, फेर पशुपालन के जरिए इहां के गंवई गांव के किसान मन अब ऐसे बड़े परिवर्तन लाए हें, जेन दूसर गांव मन बर घलो एक उदाहरण बन गे हे। पाछू बछर म मुख्यमंत्री भूपेश बघेल इहां आके लोगों मन ल कहे रिहिन कि पशुपालन करो। ओही ले प्रेरित होके गांव के लोगन मन गाय गोठान के सहारा लीन अउ हमर गरुवा हमर गोठान कार्यक्रम के मदद ले आज गांव के जम्मो घर म गाय गोरू पाले जात हे अउ ओखर ले दूध उत्पादन करे जात हे। कोंडागांव में अब गोठान ऐसे बन गे हे, जिहां दूध क्रांति के सबसे बड़े केंद्र बन गे हे। जेन गांव में एक भी दुधारू गाय नइ रिहिस हे, उहां अब हर घर में गाय हे। ये क्रांतिकारी परिवर्तन पाछू एक बछर म आए हे। कोंडागांव के बोरबला ग्राम पंचायत के कहानी ह प्रदेश के दूसर गांव और बस्ती बर घलो एक उदाहरण बन गे हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।